बड़ी निवेला। शक्ति तू सामरथ भई, तेरो अजब निरालो भेख। और थारे आगे झुक गया माँ ब्रह्मा विष्णु और महेश है, तीनों शक्ति रे अधीन हाँ। तो आपां तो मनुष्य जीवन हाँ, शक्ति रे देवी देवता रे हारे हूँ यहाँ पर तो धाको दिखे, ओ गिश्ती आलो गाडो है नी, ओ देवता रे हारे हूँ और देवी रे कृपा हूँ सरना चाले है। और कहो तो भजन भगवान रा है, क्यों बढ़कर कोई चीज दुनिया में नहीं है। काई केवे देखो। सेल सुतान में वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। सेल सुतान में वेद पुराण में, हे माँ ध्यान धर्या दुख को हरती हो। मेरी बेर उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। ऐसी जगह कोई नहीं है जहां पर शक्ति नहीं है। सेल सुतान में वेद पुराण में और ध्यान धरिया माँ दुख को हरती हो, हैं? और मेरी बेर उबेर करो माँ जगदम्ब विलंब कहाँ करती हो। आधे हेले हूँ हाजर होवे। बाकी भक्तों ने विश्वास होणो चाहिए। जद आज अपणे हिंदू संस्कृति में अलग अलग कुल देवी है, जिकी टेम रे मायने राजा महाराजा रे ऊपर विपता आई, बिन टेम रे माया शक्ति अवतार लियो और ई धरती रे माथे दैत्य रो नाश करियो, राक्षसों ने खत्म करिया, देवता ने तारिया, राजा महाराजा रे ऊपर कृपा करी। जद आज हिंदू संस्कृति रे मायने अलग अलग कुल देवी है, कोई नागणेच्या माता ने माने, कोई भादरिया देवी ने माने, कोई चामुंडा माता ने, कोई गाजण माता ने, कोई बाण माता ने, लेकिन देवी एक है, देवी का नाम है जो अनेक है। शक्ति एक ही, अष्टभुजा धारण कर पणी नव दुर्गा आई है ई धरती रे ऊपर। शक्ति एक है, बाकी शक्ति रा नाम अनेक है बस। नाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक। सात दीप नव खंड का कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। कई के चार कुंट रा कारज सारे, चार कुंट तो छोटी सी को है। सात दीप नव खंड का कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। शक्ति एक है, शक्ति का नाम है जो अनेक है। तो माँ कुलदेवी भगत नागणेच्या माता ने आपरे देवी ने किसी प्रकार याद करे, काई देखो मातेश्वरी रा गुणगान करे और काई बात बण जावे। हे मैया बोल याडो खोल मारी, हे नागण री देवी माँ बोल याडो खोल मारी। अरे नागण री देवी रे बोल याडो खोल मारी। अरे नागण री देवी रे, अरे नागण चरी राय माँ, आयो रे भगतां रे सोरा राख मारी देवी है। अरे आयो रे भगतां रे सोरा राख मारी देवी है। बोलो नागणेच्या मात की। हर कडर नागणा विराजणो माँ। अरे नागणेच्या राय माँ कड नागणा में विराजणो। अरे नागणेच्या री राय माँ, अरे नागणेच्या री राय माँ। अरे आयोड़े टाबरियां ने शरणे राख मारी देवी है। अरे आयोड़े भगतां रे सोरा राख मारी देवी है। अरे बोल। बोलो नागा महाराज की। अरे सूरज सामी देवरो माँ, अरे लाल धजा यजमानी माँ, सूरज सामी देवरो माँ, अरे लाल धजा यजमानी ओ, अरे लाल धजा यजमानी ओ, अरे आयोड़े टाबरिया ने सोरा राख मारी देवी है। अरे आयोड़े टाबरिया ने सोरा राख मारी देवी है। क्या बात है। ओ माँ। अरे नागण री राय माँ, अरे हेलो मारो सांभजो नागण री राय माँ, अरे हेलो मारो सांभजो, अरे हेलो मारो सांभजो माँ, अरे राठौड़ा रो कुल तारण आई जगदम्ब माँ, अरे राठौड़ा री कुल तारण आई जगदम्ब माँ। अरे बोल आडो, बोल आडो, बोल मारी। अरे नागण री राज रे, बोल आडो, बोल मारी। अरे कुल री धणियाणी माँ। अरे आयोड़े भगतां ने रे सोरा राख मारी देवी है। अरे आयोड़े टाबरिया ने सोरा राख मारी देवी है। और ई धरती रे ऊपर 52 भैरू और 64 जोगणिया राखाड़ो लाग्या करे भलो। और जत जापणा री धरती रे ऊपर देवी देवता रा आसण लाग्या भलो, क्योंकि आ धरती बड़ी कीमियत है और आपरी धरती ने दूसरा देश आला अठे आवे निमण करने वास्ते, कार वास्ते आवे। ऊंडा नीर उण देश रा, चोखा थलवट देश, अरे जठे रमगी जोगणिया बठे निव निव जायो नरेश। ई धरती ने नरेश यानी राजा, बड़ा बड़ा भूप होता जी, जिका ई धरती ने निमण करने वास्ते आया। अठे देवी देवता रो वो एक अखाड़ो है, 52 भैरू और 64 जोगणिया रे बिचाले आपरे लोक देवता ज्यां मान लो भोमिया जी महाराज, नखत बना, हरिराम जी महाराज, हैं, तेजा जी महाराज, ए देवता प्रगट हुयोड़ा है। ईरे बीच रे मायने ई धरती ने निमण करने वास्ते दूर दराज हूँ भगत आवे। और सात बहना हो तो सातां बहना रो अवतार होड़ो है शक्ति रो। हाँ, हिंगलाज मैया रे रूप रे मायने मामड़ो जी नाम करके चारण होता। और हिंगलाज माता रा बड़ा ही भक्त होता। बिण टेम में शक्ति रा सात अवतार होया था। अब अलग अलग माने नागाणा राय, भादरिया री राय, स्वांगिया राय, तनोट राय, और राय शब्द कांई है गौर करिया तार जी बतायां पाछो। हाँ, राय शब्द सात शक्तियां हुई है। और सातों शक्तियां रे मायने राय शब्द है जिको विचार करिया। हाँ, और बाकी तो करणी माता है, हरसिद्धि माता है, चामुंडा माता है, हिंगलाज माता है, हैं? लेकिन राय सातों शक्तियां रे मायने अवतार होड़ो है। कांई केवे देखो। अरे राजा प्रजा देवी देवता, अरे सगळा थाने मानी माँ, राजा रे प्रजा देवी देवता, अरे शक्ति थाने मानी माँ, ओ सगळा थाने मानी ओ, अरे आयोड़े भगतां ने सोरा राख मारी देवी है। अरे नागण री राय शरणे राख मारी माई है। अरे हेलो रे मारो सांभळो माँ, अरे नागण री राय माँ, अरज मारी सांभळो माँ। अरे नागण री राय माँ, अरे नागण री राय माँ, अरे आयोड़े भगतां ने सोरा राख मारी देवी है। यो भाई यो। बोलो नागणेच्या मात की, मात की। अरे नागण री देवी माँ, अरे हेलो मारो सांभळो नागण री देवी माँ, अरे हेलो मारो सांभळो, अरे हेलो मारो सांभळो। अरे आयोड़े भगतां ने सोरा राख मारी देवी। अरे आयोड़े भगतां ने सोरा राख मारी देवी। अरे हेलो रे मारो सांभळो। अरे नागण री राय माँ, अरज मारी सांभळो माँ। अरे नागण री देवी। अरे आयोड़े भगतां ने सोरा राख मारी देवी। अरे नागण री राय शरणे राख मारी देवी है। सगळे बड़े भाव, जो जो आपरी कुलदेवी माँ ने बड़े भाव जयकार लगाया, बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की, बोलो हिंगलाज मैया की, बोलो नागणेच्या मात की, बोलो करणी जी महाराज की, बोलो तनोटराय की। हाँ यार, क्योंकि माँ तो माँ ही हुवे, माँ के मूंडो भरीजे भला। धरती है तो माँ, हिंदुआं री प्रथम बेड़ी गऊ है तो माँ। और जिका वंश री लाज राखी है, आपां मानां कुलदेवी ने, बा है तो माँ। और जलम दे अपना पालन पोषण कर बड़ा करिया बे है जग जननी माँ। जिका संसार रे मायने आप तो गीले में हूता बेटे ने हूके में हाणियो, कहो ना भाई, म्हारे लाले रे कीं ना हो जावे। हाँ, कार वास्ते हुवे लाले रे भाई, हैं? पाछो बुढ़ापे में लालो इतनी दया करे कांई? अरे इतनी दया कर ले नी, जिकर घर रे मायने कांई कमी को रे नी, कठी जावणे री, भचीड़ खावणे री जरूरत ही को रे नी, चाहे गावण आला वे, चाहे सरोता वे, चाहे साउंड आला वे। आ सब बात लागू है। हाँ। और माँ री जठे पूजा हुवे, बठे 33 कोटि रा देवी देवता विराजमान हुवे। माँ कुली नाराज हुवे नी, जण देवता एक ही घर में को आवे नी। क्योंकि जलम देवण वाली माँ हुवे, माँ नाराज हुवे, जण बड़ी माँ ने तो दे ठा करो दे काणी। रे होरे हास घर में जीमण दे काणी। ई हिसाब हूँ यहाँ पर या कुलदेवी है, कुलदेवी ने याद राख्या, कुला देव है जिका याद राख्या। ज्यां मान लो कोई कुल देवता ही माने, बालाजी ने माने, कई रामदेव जी ने माने, कई भैरव जी ने माने, लेकिन है चीज एक ही है। देवता जिकरा इष्ट होवे ने वे राजी होवे, बठे सब विराजमान होवे। हमें भोमिया जी महाराज छावली है, मारवाड़ में केवा होते, ज्यारी जीमे बाजरी बारी बजावे। आज